محترم خواتین و حضرات، اللہ تعالیٰ نے اہل ایمان کے لیے قرآن مجید کو اور اس کے ساتھ اپنے پیغمبر کو بہت بڑی خوشخبری اور نعمت عظمیٰ کے طور پہ بیان کیا ہے۔ عربوں کے لیے اللہ تعالیٰ نے اس وقت جب قرآن مجید نازل ہوا تو فرمایا کہ تم جہالت کے اور گمراہی کے اندر ڈوبے ہوئے تھے اور بالکل جہنم کے کنارے پہ کھڑے تھے، تو اللہ تعالیٰ نے تمہیں اس سے بچا لیا۔ اور اللہ کا یہ بہت بڑا احسان ہے کہ اس نے اپنی کتاب تمہارے اوپر نازل کی اور تمہیں میں سے اپنا ایک بندہ پیغمبر کے طور پہ کھڑا کیا۔ یہ اہل ایمان کے اوپر اللہ تعالیٰ نے بہت بڑا احسان کیا۔ اور یقیناً اگر ہم دیکھیں تو عرب جس گمراہی کے اندر اور جس ضلالت کے گڑھے کے اندر گرے ہوئے تھے، یہ سراسر قرآن مجید کی ہدایت اور روشنی تھی جس نے ان کو وہاں سے بچا لیا۔ جہالت ہر دور میں، تاریکی ہر دور اور ہر زمانے میں موجود رہتی ہے، اس کی شکلیں مختلف ہوتی ہیں۔ آج بھی دنیا کے جو حالات ہیں اس میں بالکل ہمیں یہی نظر آتا ہے کہ ظاہر الفساد فی البر والبحر، کہ خشکی اور تری میں فساد برپا ہو گیا ہے، بما قصبت ایدی الناس، اور یہ لوگوں کے اپنے ہاتھوں کی کمائی ہے۔ اس کا حل بھی قرآن مجید ہی ہے۔ یہ اس وقت جو دنیا کے اندر تاریکی اور گمراہی اور فساد ہے، اس کا حل اللہ کی کتاب ہے۔ اور خوش قسمت ترین ہیں وہ لوگ، اللہ کے چنیدہ بندے ہیں وہ لوگ جو اس کام کے لیے منتخب ہو جائیں۔ میں یہ سمجھتا ہوں کہ ہماری بہت بڑی سعادت ہے، بہت زیادہ نہ صحیح، بہت بڑی تعداد میں بھی نہ صحیح، لیکن تھوڑی تعداد میں اور تھوڑے وقت کے لیے اللہ تعالیٰ نے ہمیں یہ سعادت دی ہے کہ ہم اس کی کتاب کے ساتھ جڑ گئے ہیں۔ ہم سیکھنا چاہتے ہیں، اللہ سے دعا کر رہے ہیں کہ یا اللہ ہم اس کو درست تلفظ کے ساتھ پڑھنا سیکھنا چاہتے ہیں، اس کو بار بار پڑھنا چاہتے ہیں، اپنے گھروں میں، اپنے اسکولوں میں، اپنے گلی اور محلوں کے اندر، اپنے معاشرے میں، ہر جگہ اس نور کو دیکھنا چاہتے ہیں۔ اور میں یہ سمجھتا ہوں کہ یہ اللہ تعالیٰ کی مہربانی ہے، اس کی نعمت ہے کہ ہمیں اس کلاس کو بھی، اس کلاس کے ذریعے قرآن مجید کو سیکھنے کا موقع مل رہا ہے۔ مجھے امید ہے یقیناً آپ نے جو پچھلی کلاسیں ہیں ان سے بہت کچھ سیکھا ہوگا، بہت کچھ استفادہ کیا ہوگا، اور جو کمیاں اور کمزوریاں رہ گئی ہیں وہ یقیناً ہماری انسان ہونے کے ناطے کمی اور کمزوریاں، اس پہ ہم اللہ تعالیٰ سے معافی بھی مانگیں گے اور مزید اللہ تعالیٰ کے فضل اور اس کی رحمت کی دعا بھی کریں گے۔ یہ ہماری کلاس آج معمول کے مطابق انشاءاللہ تجوید القرآن کی کلاس، اس کا 12واں سبق ہے، اور حافظ شہزاد الحسن صاحب جس محنت کے ساتھ، جس شوق اور جذبے کے ساتھ آپ کو اس کلاس کے اندر ٹائم دے رہے ہیں، ہمیں ان کے بارے میں بھی دعا کرنا چاہیے کہ اللہ تعالیٰ ان کے علم میں، ان کے عمل میں اور ان کے اس نور میں مزید برکت عطا فرمائے۔ میں بس اس مختصر سی تمہید کے بعد اب حسب معمول درخواست گزار ہوں اس کلاس کے استاد مربی جناب حافظ شہزاد الحسن صاحب سے کہ وہ باقاعدہ اس کلاس کا آغاز فرمائیں۔ جزاک اللہ احسن الجزا۔ بسم اللہ الرحمن الرحیم۔ سبق نمبر 12۔ یہ سبق میم ساکن اور میم مشدد کے بیان میں ہے، یعنی ہمیں اس سبق کو پڑھ کے یہ معلوم ہوگا کہ میم ساکن یا میم مشدد پہ کب گناہ کرنا ہے اور کب نہیں کرنا۔ میم ساکن اور میم مشدد سے مراد میم ساکن یعنی سکون والا میم، یا دوسرے نام اگر بولا جائے تو مجزوم میم یعنی جزم والا میم، مشدد یعنی شد والا میم۔ اس کے 3 قاعدے ہیں: ادغام، اخفاء، اظہار۔ میم ساکن اور میم مشدد
के 3 कायदे हैं, इदगाम, इख्फा, इजहार। अब हम इसकी तफसील में जाते हैं। मीम अगर मुशद्दद हो तो इसमें गुन्ना जरूरी है। मीम अगर मुशद्दद है तो फिर इसके आगे देखने की जरूरत नहीं है। मीम अगर मुशद्दद है तो फिर इसके आगे देखने की जरूरत नहीं, इसको बगैर सोचे समझे बस गुनाह करेंगे। जैसे लम्मा, लम्मा। गुनाह से मुराद वो गुनगुनी आवाज जो नाक के बांसे से निकलती है, यानी हम गुनगुनाएंगे कहां से? नाक के बांसे से, खैशूम से। कायदा नंबर 1, इदगाम। इदगाम का मतलब है दाखिल करना। इदगाम का मतलब है दाखिल करना, एक हरफ को दूसरे हरफ में दाखिल कर देना। मीम साकिन के बाद मीम आए तो वहां इदगाम होगा। मीम साकिन के बाद मीम आए तो वहां इदगाम होगा, यानी दोनों मीम एक हो जाएंगे। मीम साकिन के बाद मीम आ जाए तो वहां इदगाम होगा, दोनों मीम एक हो जाएंगे। मिसल मीम मुशद्दद के पढ़े जाएंगे, मीम मुशद्दद की तरह पढ़ा जाएगा मीम साकिन मीम भी। मीम साकिन के बाद मीम आए तो उसको दाखिल करेंगे, एक मुशद्दद मीम की तरह पढ़ेंगे। जैसे इलैकुम मुरसलून, कुम मुरसलून। मीम साकिन के बाद मीम आ गया तो मीम को मीम में दाखिल करेंगे, मुशद्दद मीम की तरह इसको पढ़ेंगे। कायदा नंबर 2, इख्फा। इख्फा कहां पे होता है? मीम साकिन के बाद बा आए तो वहां इख्फा होगा। इख्फा का मतलब है छुपाना, यानी सिफ्ते गुन्ना को, सिफ्ते गुन्ना को छुपा कर पढ़ेंगे। यहाँ पे मीम को अदा करते वक्त दोनों होंठों के खुश्क हिस्से को बहुत नरमी से मिलाएंगे। जब हम इख्फा कर रहे होंगे उसमें जब हम मीम को अदा करते हैं, मीम को अदा करते वक्त दोनों होंठों के खुश्क हिस्से को बहुत नरमी से मिलाएंगे और फिर खैशूम से अदा करेंगे। उसके बाद क्या करेंगे? दोनों होंठों के खुलने से पहले ही दोनों होंठों के तरी के हिस्से को सख्ती के साथ मिलाकर भा अदा करेंगे। मीम साकिन के बाद भा आए तो वहां पे इख्फा होता है। पहले नरमी से खुश्क हिस्से को मिलाएंगे, होंठों के बाहर वाले हिस्से को नरमी से मिलाएंगे, नाक में आवाज ले जाएंगे, बांसा से गुन्ना अदा करेंगे नाक के बांसा से। फिर होंठों के खुलने से पहले ही दोनों होंठों के तरी वाले हिस्से से बा को थोड़ा सा सख्ती से अदा करेंगे। जैसे नूरुहुम बैना, हुम, होंठ खुश्की वाले आपस में मिले, नाक में आवाज लेके गए, हुम, हुम पे खुश्की वाले होंठ मिले आपस में, नाक में आवाज लेके गए, हुम। फिर थोड़ा सा सख्ती से बा को अदा किया तरी वाले हिस्से से, नूरुहुम बैना, नूरुहुम बैना। कायदा नंबर 3, इजहार। मीम साकिन के बाद मीम और बा के अलावा कोई भी हरफ आ जाए, 29 हरूफ में से मीम और बा के अलावा कोई भी हरफ आ जाए तो वहां पे मीम को जाहिर करके पढ़ेंगे, बगैर गुन्ना के पढ़ेंगे। तो जैसे अन आम ता, मीम साकिन के बाद ता आ गया तो यहाँ पे इजहार होगा मीम का।
मीम का इजहार होगा, मीम साकिन के बाद ता आया तो कैसे पढ़ेंगे? एन आमत, एन आमता, बगैर गुन्ना के पढ़ेंगे। मीम साकिन के तीन कायदे, इदगाम, इख्फा, इजहार। इदगाम का मतलब दाखिल करना, इख्फा का मतलब छुपाना, इजहार का मतलब जाहिर करना। इदगाम, मीम साकिन के बाद मीम आए तो इदगाम होता है, मीम साकिन के बाद बा आए तो इख्फा होता है, मीम साकिन के बाद मीम और बा के अलावा कोई भी हरफ आ जाए तो वहां पे इजहार होता है। आगे है सबक नंबर 13, नून साकिन और तनवीन के कायदे। पीछे था मीम साकिन और मुशद्दद, अब है नून साकिन। पहले देखना था मीम साकिन के बाद कौन सा हरफ आया, बा आया तो इख्फा, मीम साकिन के बाद मीम आया तो इदगाम, मीम साकिन के बाद मीम और बा के अलावा कोई भी हरफ आ जाए तो वहां पे इजहार होता है। अब यहाँ पे वही तीन कायदे लेकिन एक इजाफी है, इकलाब। इनकी तफसील हम देखते हैं। नून साकिन और तनवीन के चार कायदे हैं, इजहार, इदगाम, इकलाब और इख्फा। नून अगर मुशद्दद हो तो इसमें गुन्ना जरूरी है। नून अगर मुशद्दद है तो फिर देखने की, उसके बाद वाले हरफ को देखने की जरूरत बिल्कुल भी नहीं है, वहां पे आंखें बंद करके गुन्ना करेंगे। नून मुशद्दद और मीम मुशद्दद पे गुन्ना लाजमी है। कायदा नंबर 1, इजहार। इजहार के माना जाहिर करना। किसको जाहिर करना? नून को जाहिर करना। नून साकिन और तनवीन के बाद अगर हरूफे हल्की में से कोई हरफ आ जाए, नून साकिन से मुराद सुकून वाला नून, तनवीन से मुराद कोई भी दो जबर आ जाए, दो जेर आ जाए या फिर दो पेश आ जाए, उसके बाद देखना पड़ेगा हमें कि कौन सा हरफ आया है। नून साकिन के बाद भी हमें ख्याल करना है कौन सा हरफ है, तनवीन के बाद भी हमें ख्याल करना है कौन सा हरफ है। अगर तो हरूफे हल्की में से, 6 हरूफे हल्की में से कोई हरफ आ जाए तो वहां पर इजहार होगा। नून को जाहिर करके पढ़ेंगे, नून की आवाज आएगी, नून को अपने मखरे से अदा करेंगे बगैर गुन्ना के। जैसे अन अमत, अन नून साकिन के बाद आइन हरूफे हल्की में से आया तो यहाँ पे बगैर गुन्ना के पढ़ेंगे, नून को जाहिर करके पढ़ेंगे। अन अमत, ये है नून साकिन। और अगली मिसाल तनवीन की, सवाउन अलैहिम, सवाउन अलैहिम, बगैर गुन्ना के पढ़ेंगे उन अलैहिम। हिदायत, बाज लोग इजहार करते वक्त नून की आवाज नाक में ले जाते हैं। बाज लोग इजहार करते वक्त नून की आवाज नाक में ले जाते हैं, ऐसा करना गलत है। नून साकिन के बाद फौरन ही दूसरा हरफ अदा करें। नून साकिन के बाद फौरन दूसरा हरफ अदा करें। नून साकिन के बाद मिसालें देखें हरूफ हल्की की, मन आमन, मन आमना, नून साकिन के बाद हमजा, मिन हुम, मिन हुम, नून साकिन के बाद हा, मिन आइल मिन, मिन आइल मिन, नून साकिन के बाद आइन, मिन हैबलिन, मिन हैबलिन, नून साकिन के बाद हा, मिन गम्मिन, मिन गम्मिन, नून साकिन के बाद गॉइन,
मिन खैरिन, मिन खैरिन, नून साकिन के बाद खा। देखें, नून साकिन के बाद हमजा आया, हा आ गया, आइन, हा, गौइन, खा, 6 हरूफ हल्की आ गए। तो यहाँ पे बगैर गुन्ना के पढ़ेंगे, नून को जाहिर करके पढ़ेंगे। तनवीन के बाद अज़बन अलीमन, अज़बन अलीमन, तनवीन के बाद हमजा। कुल्लन हदैना, कुल्लन हदैना, तनवीन के बाद हा। हकीमिन अलीमिन, हकीमिन अलीमिन, तनवीन के बाद आइन। शैइन हफीज़ुन, शैइन हफीज़ुन, तनवीन के बाद हा। अजीजुन गफूरुन, तनवीन के बाद गौइन। अलीमुन खबीरुन, तनवीन के बाद खा। दूसरा कायदा इदगाम, एक हरफ को दूसरे हरफ में दाखिल करके मुशद्दद पढ़ने को इदगाम कहते हैं। एक हरफ को दूसरे हरफ में दाखिल करके मुशद्दद पढ़ने को इदगाम कहते हैं। नून साकिन या तनवीन के बाद अगर 4 हरूफ नून मीम वाव या में से कोई हरफ आ जाए तो वहां पे इदगाम होगा गुन्ना के साथ, वहां पे इदगाम होगा गुन्ना के साथ। इसका मजमुआ है यन मू, यन मू। नून साकिन आ जाए तब देखेंगे उसके बाद वाला हरफ कौन सा है, तनवीन आ जाए उसके बाद वाला हरफ देखेंगे कौन सा है। अगर तो नून मीम वाव या में से है तो फिर इदगाम करेंगे गुन्ना के साथ, यानी दाखिल करेंगे गुन्ना करते हुए। जैसे मिन नूरिन, मिन नूरिन, नून साकिन के बाद नून आया तो यहाँ पे नून को नून में दाखिल करेंगे गुन्ना करते हुए। नून साकिन या तनवीन के बाद अगर लाम या रॉ में से कोई हरफ आए तो बगैर गुन्ना के इदगाम करेंगे। ये बात समझने वाली है। नून साकिन या तनवीन के बाद लाम या रॉ में से कोई हरफ आए तो बगैर गुन्ना के इदगाम करेंगे। इदगाम होगा लेकिन बगैर गुन्ना के। जैसे मिल्लदुन्हु, मिल्लदुन्हु, यहाँ पे नून की आवाज को जाहिर नहीं करेंगे, नून को दाखिल कर देंगे लाम में। तो जब हम पढ़ेंगे सुनने वाले को यही महसूस होगा कि सिर्फ लाम पढ़ा गया है। मिल्लदुन्हु, नून को लाम बनाकर दोनों लाम को एक कर दिया जाए। क्या कैसे करेंगे, नून को लाम बनाकर दोनों लाम को एक कर दिया, पढ़ने में सिर्फ लाम आता है, पढ़ने में सिर्फ लाम आता है। तो जब नून साकिन या तनवीन के बाद लाम या रा में से कोई हरफ आ जाए तो वहां पे इदगाम होगा बगैर गुन्ना के। ये 6 हरूफ में होता है 4 में होता है गुन्ना के साथ और 2 में होता है बगैर गुन्ना के। 6 हरूफ का मजमुआ है यरमलून, यरमलून, ये 6 हरूफ का मजमुआ है। इनमें से लाम और रा में बगैर गुन्ना के इदगाम होता है, नून मीम वाव या में गुन्ना के साथ इदगाम होता है। इदगाम के लिए एक शर्त भी है, वो शर्त पाई जाएगी तो इदगाम होगा, अगर वो शर्त ना पाई जाए तो फिर इदगाम नहीं होगा।
شرط کیا ہے؟ نون اور یہ حرف ایک کلمہ میں نہ ہو، ورنہ ادغام نہ ہوگا، اظہار کریں گے۔ یعنی نون ساکن یا تنوین ایک کلمہ میں نہ ہو، نون ساکن یا تنوین ایک کلمہ میں نہ ہو تو ادغام ہوگا، اگر ایک کلمہ میں ہوں گے تو ادغام نہیں ہوگا۔ ایک کلمہ والے پورے قرآن پاک میں یہی 4 الفاظ ہیں جو کہ بغیر غنہ کے ان کو پڑھا جائے گا۔ دنیا لفظ جو ہے وہ قرآن پاک میں بہت زیادہ استعمال ہوا ہے، بہت زیادہ دفعہ آیا ہے۔ یہاں پہ ادغام کی شرط نہیں پائی جا رہی، اس لیے یہاں پہ ادغام نہیں کریں گے۔ قاعدے کے مطابق تو یہاں پہ ادغام ہو رہا ہے، لیکن شرط نہیں پائی جا رہی، اس لیے یہاں پہ ادغام نہیں کریں گے۔ پورے قرآن پاک میں یہی 4 الفاظ ہیں جن پہ ادغام نہیں کیا جاتا۔ کیا الفاظ ہیں؟ دنیا، یہاں پہ غنہ نہیں کریں گے، دون ایسے نہیں کریں گے، یا دن ایسے نہیں کریں گے۔ دنیا، سن و نن، سن و نن، قن و نن، بنیانن، یہ 4 الفاظ ہیں کہ ان پہ ادغام نہیں ہوگا۔ نون ساکن کے بعد یا، میم، واو، نون، لام اور را، یعنی یرملون کی مثال لیں نون ساکن یا تنوین کے بعد۔ دیکھیں، من یقول، من یقول، نون ساکن کے بعد یا آ گیا تو یہاں پہ ادغام کریں گے، داخل کریں گے نون کو گناہ کے ساتھ۔ من یقول، یہاں نون ساکن کے بعد میم آ گیا تو داخل کریں گے میم مثلہ، نون ساکن کے بعد واو، من والن، من والن، آگے نون ساکن کے بعد نون، من نورن، من نورن۔ یہاں سے یہ 2 مثالیں، نون ساکن کے بعد را، نون ساکن کے بعد لام، یہاں پہ غنہ نہیں کریں گے، ادغام ہوگا۔ من ربہم، من ربہم، من لدنا، من لدنا۔ اب آگے تنوین کے بعد شہیدن یعلم، شہیدن، دین ادغام کریں گے، شہیدن یعلم، قمرا منیرا، قمرا منیرا، قرية نذيرا، قرية نذيرا، عاد وثمود، عاد وثمود۔ تنوین کے بعد را، تنوین کے بعد لام، غفور الرحیم، غفور الرحیم، بغیر غنہ کے۔ جمیع لدینا، جمیع لدینا۔ تیسرا قاعدہ، نون ساکن اور تنوین کے بعد ایک حرف با آئے تو وہاں پہ اقلاب ہوتا ہے۔ اقلاب کا مطلب
بدلना, इकलाब का मतलब बदलना. नून साकिन या तनवीन के बाद अगर एक हरफ बा आए तो नून साकिन या तनवीन को मीम में बदलकर गुन्ना के साथ पढ़ेंगे. नून साकिन या तनवीन के बाद सिर्फ एक हरफ बा आने से नून को या तनवीन, जो इन दोनों में से कोई भी आ जाए, तो उसको मीम में बदलकर गुन्ना के साथ पढ़ेंगे. हदायत: बाज लोग इकलाब करते वक्त नून की मिलावट करते हैं. बाज लोग क्या करते हैं? इकलाब करते वक्त नून की मिलावट करते हैं. यहां सिर्फ मीम पढ़नी है. नून साकिन के बाद बा आने की वजह से सिर्फ नून को मीम में बदल कर पढ़ेंगे. सिर्फ मीम पढ़ेंगे, यहाँ पे नून नहीं पढ़ा जाएगा क्योंकि नून मीम में बदल चुका है. देखें, नून साकिन के बाद बा, तो क्या करेंगे? नून को मीम में बदल कर पढ़ेंगे. बाज जगह पे मीम छोटा सा लिखा होता है और बाज जगह पे नहीं लिखा होता, वहां पे भी यही कायदा लगेगा. फम भी फन नहीं करेंगे. बाज लोग गलती करते हैं, नून की मिलावट करते हैं, वो गलत है. खालस मीम पढ़ेंगे. फम, फा जबर, जैसे फा जबर मीम, फम. फन नहीं, फन गलत होगा. फा जबर मीम, फम, बा जेर गाल बिद, फम बिद. मीम बा विन, मीम बा विन. गुना भी करेंगे और बदलेंगे भी. तम बूतू, तम बूतू. नून साकिन के बाद बा, तो नून को मीम में बदल देंगे. तम बूतू. लिखने में है तन बूतू, पढ़ने में तम बूतू. मीम बा दी, मीम बुतूनी, मीम बैनी. इसी तरह तनवीन के बाद खबीरम बसीरन, खबीरम बसीरन. तनवीन के बाद बा, तो नून को मीम में बदलेंगे. कौलम बलीगन, कौलम बलीगन. आयातिम बय्यिनातिन, आयातिम बय्यिनातिन. काफिरिम बिही, शदीदुम बिमा. मीम छोटा ना भी लिखा हो तो ये कायदा लाजमी लगाएंगे. तनवीन या नून साकिन के बाद बा आने की वजह से समीउम बसीरुन, समीउम बसीरुन. नून साकिन और तनवीन का चौथा कायदा इख्फा. इख्फा का माना छुपाना. इख्फा का माना छुपाना. किसको छुपाना? सिफ्ते गुन्ना को छुपाना. कहां पे होता है इख्फा? कैसे होता है? नून साकिन और तनवीन को उसके मखरे से अलहदा रखकर, यानी नून के मखरज पे जुबान नहीं लगेगी, जुबान को थोड़ा सा अलग रखेंगे और इसकी आवाज को खैशूम में छुपाकर इस तरह पढ़ें कि ना इदगाम हो ना इजहार, बल्कि दोनों की दरमियानी हालत हो. जी, नून साकिन और तनवीन को इसके मखरज से अलहदा रखकर
यानी जब हम नून को अदा कर रहे होंगे तो नून का मखरज है जुबान की नोक, सनाया, रबाई, अनियाब के मसूड़े। जुबान की नोक को इन मसूड़ों से नहीं लगाएंगे, थोड़ा सा पीछे रखेंगे, गुना करते हुए अदा करेंगे। यहाँ सिर्फ गुना को छुपाएंगे। इदगाम और इजहार की दरमियानी हालत, यानी ना ही नून बिल्कुल जाहिर हो, ना ही बिल्कुल इदगाम में दाखिल हो, इदगाम की तरह हो। कैसे पढ़ेंगे हम? अंज़रतहुम, अंज़रतहुम। अब यह है इख्फा। इजहार क्या है? अनज़रतहुम, अनज़रतहुम। ये भी नहीं करना। इदगाम भी नहीं करेंगे। इदगाम क्या है? एन, यानी इदगाम में जुबान की नोक मखरज पे लगती है। इदगाम में नून जो है वो मखरज से अदा होता है, जबकि इख्फा में थोड़ा सा जुबान को पीछे रखते हैं, मखरज पे नहीं लगाते। एन, एन, ये है इदगाम। एन, ये है इजहार। अब इन दोनों की दरमियानी हालत में हमें इसको रखना है, तो जुबान को हम थोड़ा सा पीछे रखेंगे मखरज से, फिर ये अदा होगा। अंज़रतहुम, अन, अन, ये दोनों नहीं करेंगे। अन, अन, ये नहीं करेंगे। इन दोनों की दरमियानी हालत में इसे अदा करेंगे। अंज़रतहुम। नून साकिन या तनवीन के बाद अगर इजहार, इक़लाब और इदगाम वाले हरूफ ना हो तो वहां पे इख्फा होता है। इजहार वाले हरूफ, हरूफ हल्की, 6 हरूफ ना हो, इक़लाब वाला हरफ बा ना हो, इदगाम वाले 6 हरूफ यर, मालून, या, मीम, नून, वाओ, लाम और रा, ये 6 हरूफ ना हो, तो बाकी कोई भी हरफ आ जाए तो वहां पे इख्फा होगा। इजहार वाले हरूफ, हरूफ हल्की ना हो, इकलाब वाला 1 हरफ बा ना हो, इदगाम वाले 6 हरूफ ना हो, बाकी कोई भी हरफ आ जाए तो वहां पे इख्फा होगा। छुपा के पढ़ेंगे वहां पे। जैसे नून साकिन के बाद ता, फमन ताब, फमन ताब, फमन ताबा इजहार, फमन ताबा इदगाम, यानी इदगाम में जुबान की नोक मखरज पे लगती है। हम इख्फा की अदायगी में जुबान को थोड़ा सा पीछे रखेंगे। फमन ताबा मंसूरन वल इंजील, वल इंजील इंदिही, अंज़ल, नून साकिन के बाद जा, नसख, नून साकिन के बाद सीन, नसख। इसी तरह तनवीन के बाद कज़्ज़ाबून, कफ़्फ़ार, कज़्ज़ाबून, कफ़्फ़ार। तनवीन पे होंठ गोल करेंगे, इख्फा करेंगे, सिफ्त गुन्ना को छुपाएंगे। कज़्ज़ाबून, कफ़्फ़ार। दक्कन, दक्का, तनवीन के बाद दाल। बिक़ल्बिन सलीम, क़ुव्वतिन ज़ुअफ़न,
سماوات طباقا سماوات طباقا غلاما زكيا غلاما زكيا. میم ساکن کے مختصر قواعد. آج کے سبق میں ہم نے میم ساکن اور نون ساکن کے قواعد پڑھے. مختصر ہم اس کا جائزہ لیتے ہیں. میم ساکن کے مختصر قواعد: ادغام، اخفاء اور اظہار. ادغام: میم ساکن کے بعد میم آئے تو وہاں پہ ادغام ہوگا. میم ساکن کے بعد با آئے تو وہاں پہ اخفاء ہوگا. میم ساکن کے بعد میم اور با کے علاوہ کوئی حرف آئے تو وہاں پہ اظہار کر کے پڑھیں گے، نون میم کو ظاہر کر کے پڑھیں گے. نون ساکن اور تنوین کے مختصر قواعد: اظہار، ادغام، اقلاب اور اخفاء 4 قواعد ہیں اس کے. پہلا قاعدہ: اظہار. نون ساکن یا تنوین کے بعد اگر حروف حلقی میں سے کوئی حرف آئے تو وہاں پہ نون کو ظاہر کر کے پڑھیں گے. دوسرا قاعدہ: ادغام. نون ساکن یا تنوین کے بعد اگر میم، نون، واو، یا میں سے کوئی حرف آئے تو غنہ کے ساتھ ادغام ہوگا. لام اور را آئے تو بغیر غنہ کے ادغام ہوگا. شرط اس کے لیے یہ ہے کہ کلمے 2 ہونے چاہیے. نون ساکن ایک کلمہ میں اور تنوین بھی ایک کلمہ میں. آگے جو ادغام والے حروف یہ دوسرے کلمہ میں ہوں تب ادغام ہوگا. اگر یہ شرط نہیں پائی جا رہی تو ادغام نہیں ہوگا. ایسے پورے قرآن پاک میں 4 الفاظ ہیں: دنیا، صنوان، قنوان، بنیان. قاعدہ نمبر 3: اقلاب. نون ساکن یا تنوین کے بعد اگر با آئے تو وہاں پہ اقلاب ہوگا، بدل کے پڑھیں گے. اخفاء. قاعدہ نمبر 4: اخفاء. نون ساکن یا تنوین کے بعد اگر اظہار، اقلاب اور ادغام والے حروف کے علاوہ کوئی حرف آئے تو وہاں پر اخفاء ہوگا. اخفاء والے 15 حروف یہ ہیں: تا، ثا، جیم، دال، ذال، زا، سین، شین، صاد، واد، قا، ظا، فا، قاف اور کاف. ان 15 حروف میں اخفاء ہوگا. آگے اس کی مشق دیکھ لیتے ہیں. اظہار، ادغام، اقلاب اور اخفاء کی مشق. میم ساکن کے بعد بھی الفاظ ہیں اور تنوین کے بعد بھی الفاظ ہیں، یعنی نون ساکن کے بھی الفاظ ہیں، میم ساکن کے بھی الفاظ ہیں. میم مثلہ، میم مثلہ. نون ساکن کے بعد میم. میم بطونی. نون ساکن کے بعد با. فمن تاب. نون ساکن کے بعد تا. من علم، من علم. من وال. ناسخ. جی، اس سبق میں وہ تمام اسباق جو ہم نے پیچھے پڑھے، علامات والے، مخارج اور گنہ والے، یعنی میم ساکن کے قواعد اور نون ساکن اور تنوین کے قواعد، وہ تمام کے تمام ان مثالوں میں ہیں. اب ہم نے اگر اس کا جائزہ لینا ہو تو کس طرح سے ہم کریں گے اس کو؟ مثال کے طور پہ ہم لے لیتے ہیں تنبوتو یہ لفظ. تا کا مخرج زبان کی نوک ثنایا اولیاء کے مسوڑے. زبان کی نوک ثنایا اولیاء کے مسوڑے سے لگے تو تا ادا ہوتا ہے. اب دیکھیں گے تا موٹے حروف میں سے تو نہیں موٹے نہیں ہے، باریک ہے، اسے باریک پڑھیں گے. آگے نون ساکن. نون ساکن، نون کا مخرج
जुबान की नोक, यानी जुबान का किनारा, 3 दांतों के मसूड़े, सनाया रुबाही अनियाब, नून के मखरज में 3 दांत इस्तेमाल होते हैं। तो नून साकिन के बाद बा आ गया, तो यहाँ पे क्या करेंगे, इकलाब करेंगे, नून साकिन को मीम में बदलेंगे। तो बा का मखरज दोनों होंठों का तरी वाला हिस्सा, ता का मखरज पहले हम बयान कर चुके हैं। तो मुकम्मल इसको किस तरह से पढ़ेंगे, टैम भूतू, टैम भूतू, दक्का दक्का, इलैकुम मुरसलून, मीम साकिन के बाद मीम, इंदिही, नून साकिन के बाद दाल, बिक़ल्बिन सलीमिन, तनवीन के बाद सीन, मिर रब्बिहिम, नून साकिन के बाद रा। तमाम जो है अल्फाज वो उनमें ये कवायद पाए जा रहे हैं। तो अल्लाह ताला से दुआ है कि अल्लाह ताला हमें इसे ज़्यादा से ज़्यादा मश्क करने और इसे सही करने और इसे मखारिज और कवायद के साथ अदा करने की तौफीक अता फरमाए। व आखिर दावाना अनिल हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन, वस्सलाम।